तुम्हा सर्व लोका। जाग्या जाग्याची महिमा, गोकुळातले रामा प्रगटले, ध्याना तोची संत। धन्य आजेरो दन। आज मातृपितृ पूजनेरे निमित्तेती आजेरो ई कार्यक्रम सोहळा। साधू संत के, ऐसे मला वाटे आलिंगन घ्यावा, न सोडावे चरण त्याचे। असो एक कार्यक्रम छ का जेने करतानी ई देखतानी जकोण काही को दुसरं व्यक्ती शिकी चाय, अशे पद्धतीती कार्यक्रम छ। भगवान याडी जगदंबा, सेवा भाया, ये समाजेन अशीच बुद्धी देई चाय, असोच कार्यक्रम घडी चाय। मरने से क्यों डरते बंदे, मरना तो एक खुशहाली है। पूरी दुनिया चैन की नींद ले रही है, मगर पूरी दुनिया मरने वाली है। जना जीवतेपणा माई असो काम करतानी मनक्या जावच, तो ओरे आवडा भाग्यवान कोई छेई। माता बेटा जननी सूर, नी तो वांज भली कलागो, मत गमा कलागो नुकनारो नूर। वा, वा। करताणीन तीन बेटारो परिवार सुंदर अशा प्रकारे ती आज मातृपितृ पूजन कररे छ। नवनाथ भिक्कू राठोड, भिक्कूलाल राठोड, ओमनाथ भिक्कूलाल राठोड, प्रवीण भिक्कूलाल राठोड। हमेन आते लगस बलायवळो ओमनाथ भिक्कूलाल राठोड। ये हमेन साहेब आते लगस बलाय आणि तमारे पावदर्शन मळो। ऐसे भाग्य लाभे कुणाला, ज्याचे संचित आहे त्याला। वा, वा, वा। संचिते माई काही वात लागच, जना असो कार्यक्रम घडच। म्हणजे पामराशी काय थोर, पायीची वाणी पायी भरी। करतानी छोटेसे मुंडेती काही एक बोलेवाळो छु तमारे समोर। करतानी मळी हुई येळे माई बोलेर प्रयत्न करेवाळो छु। बोलता बोलता शब्द रा शब्द जर वे जाय तो तमारो बेटा केतानी माफी मांगू छु आणि म मारे आंगेरे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। हमारे कविजन आज आमेले साथ, राष्ट्रीय कवि हमारो जगदीश जी महाराज, वसोच हमारो संदीप महाराज बोरखेडी आणि प्रभाती, जेन आवाजे माई जादू कच पुरुषोत्तम पाटील, इंदुर सुद्धा कार्यक्रम हेवाळा छ। अतरा बोलतानी लगेच मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। सती सामकी माता की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। स्वर्गीय बलिराम महाराज की जय। गुरुदेव किशन सिंह जी महाराज की जय। आज के आनंद की जय। बलाओ भरोसा माओ वे आले, ले। दोन बलाओ बापेरी माओ वे आले। ए या विश्वजननी विश्वदायिनी, ए तारे बिना धरती पे आधार छेनी। लेख लग गे ऋषि मुनि। दोन बलाओ बोलाए वाली माओ रे। ए या सते सारूली ची अवतार। ए हातेम ली ची खडग तलवार। ए मोठे मोठे दैत्या धुज थर थर। सासी मारताणी चलाई लोईरी धार। करताणी तारो बोलू भजन। दोन बलाऊ फेराए वाली माओ रे। ए या देवी देवता। जना सात पिढीरी अंग देवीन दिवो बाळे जना। बाई रामात पुढेन, ओ सेवा भायान लाई जलमेन, जना भगतीर धुरा करो हमारेन, करताणी तारो बोलू भजन। करताणी सेवा भाया हाक मारो। वाह। तोन बलाऊ भरोसा मार वेली लज्जा राख, राखण मेरी माया। वाह, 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 वाह। करताणीन, हा। वो याडी विश्वेर चालक, विश्वेर मालक। शाबास। एक तयार किदी। हा, बरं। जेन जगद्गुरु सेवा भाया कच। वाह, वाह, वाह। सात समुद्रेर पर मलाण छेनी। हाव। एक गोरमाटीन आई भाया बिना देव छेनी रे। देव छेनी। छेनी, छेनी। असो बेटा जन्मेन लाई। हा, वा। आणि जन्मेन लताणीन रामावत कुळेमाई नाकी। वा, वा, वा। करताणीन तमेन हमेनी देव। वा। तमेन हमेनी पूजन। वा, वा, वा। करन कळोस। कळोस। अवघ्या यावे संता मागे मागे. शाबास. संत दर्शनाने काय मिळे फळ? वा, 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 वा। तुका म्हणे कुळ उद्धरेल. शाबास. संत उद्धार उद्धार, भरले अनंत भांडार. हा रे भिया. पुढे आलिया सिद्धान. वा, वा। मागशासी धन आणिकासी काय उरे? वा, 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 वा। संतेलार जायती भेनोई। वा, वा। ई वात वच। वच, वच। हा। हाव नी। हमार गाडी जकोण काही को, आता कळमनुरी आंगेती जकोण आडा नाके। आडा नाके, आडा। कोण आडा आहे ते? वो पोलीस सेवा। पोलिसेवाळा आडा आहे। आडा आहे, आडा। हा। लायसन दिकाळो। लायसन दकाळे। वा, लायसन आपण मोठ लायसन आपल्याकडनंच। जना हेल्मेट छे 1 लाख। हा। पण शेवटी एक पोलिसेवाळा विचारो, बा झारे छो कत कला। वा, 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 वा। जना साहेबेर नाम लिदे। वा, वा। प्रवीण सरेर नाम लिदे। हा। हा। तर मोत जारे छो कलागो। रवी सरेर वोत जारे छो नी। हम सुद्धा परभाती आयेवाळ छ कलागो, वोत मातृपूजन आणि पितृपूजन छ कला। वा, वा। वोत जारे छो तो काही हरकत छे, जा। जाओ कला। माता बेटा जननी शूर। हो। असो नाम निकळी चाये। वा, वा, वा। जेने करताणी जकोण काही को। सारी जगे नाम मनक्यार, प्रत्येक मनक्यार जकोण पुटेलार नाम रच। वा, वा, वा। हा। हाव नी। पुटेलारती जर नाम जर निकळगो। वा। तो कार्य वेगो आत। माणूस बनना मुश्किल है तो साध कहाँ से होय? होय। पछ वो मनक्यार नाम निकळच। वा, वा, वा। पछ, हा। वोरे सारू, हा। भाव बळे आकळी एरी विना कळे, कळकळी यावळे तैचा हरी। हरी। न लागे साहस जावे वनांतरा। वा, वा। सुखी येतो घरा नारायणा। शाबास। ठाईच बैसोनी करावा एक चित्त। हाव। आवडी अनंत आळवावा। वा, वा, वा। पछ वोरे सारू, हा। वो नाम गरजेर छ, अरे। आणि वो नाम कुण लिदो? हा। हमार समाजेम रामराव बापू लिदो, रामराव बापू। लिदो। आजो रामराया मन तारी दुवाई छ। ए तारे नामेम भलाई छ रे। आजो रे मालिक मन तारी दुवाई छ। ए तारे नामेम भलाई छ रे। ए आजो रामराया मन तारी दुवाई छ। ए तारे नामेम भलाई छ। ए आजो रे मालिक मन तारी दुवाई। हे तारे नामेम भलाई। ओ हो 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 हो। आजो रामराया मन तारी दुवाई छ। तारे नामेम भलाई छ रे। आजो रे मालिक मन तारी दुवाई छ। तारे नामेम भलाई छ रे। काई भलाई छ? वा, वा, वा। काई भलाई छ? वो काई रो तारकडा पो तू देख, म फक्त हाव हाव करू करू छु। अरे वोर नामेम काई भलाई छ बा, वोर नाम लेरे छा, म्हणजे तार दादा मरगो, तार कालपरम बाप मरगो, हा। वोर नाम कहा कोनी लेरे आपण? वा, वा। वतराज पुछरो छे तो, काय आगाऊ पुछरोच काय हूँ? केन चाहो छे? मन आव वतो राखू छु म। हाव काय? हा, वरांग आया। भेन रामराव बापू कुण जत्यार? रामावत। रामावत। हा। तू कुण जत्यार छी? रामावत। बापरे। हा। तू रामावत छी? हाव। खासच रामराव बापूर अवतार आवगो पुछतो आत। हा, वतरा छे। भेन जायद रामराव बापू रामावत र। हा। तूही रामावत छी। शाबास। रामावत आये कतेती? घरती आये छु। अरे वेंडो। हाव रे चतर। घरती आहे? हा, घरती आहे। म केरो छु रामराव बापू, रामावत, रामावत कतेती आये बा केरो छु। घरती आये छु म रामावत। रामावतेर पाडा कतरा छ? 27 पाडा। 27 पाडा तो भुक्या छ। हाव नी, छनी। पछ? रामावत कतेती आयेच? घरती। अरे वो कुळ कतेती आये केरो छु। वो कुळ तोन मालम। कारण वो कुळेन मतलब छ। हा। वो कुळे माई सेवा भाया जन्मेन। वा, वा। सारी पोरिया तारा नाही जकोण काई को। वा, वा, गाजन चलो। गाजन चलो गो। हा नी। ओरे बरोबर जकोण काई को। रामराव बापू। रामराव बापू आयो। हा रे। तमार कन केळी तांडो छ। शाबास। वो केळी तांडेन आज वोन खरो खासच भगवान मानच। मानच, मानच। अन हर एक गोरमाटी वोन भगवान मानच। मानरेच, मानरेच। का मानरेच? वा, वा, छ। सच काम किया जगत में। वा, वा, वा। उन्हें प्रभु का नाम लिया। ना लिया। और न लिया। शाबास। भुला गे जेन वाट बताय वाळो। हाव, रामराव। ऊ रामराव बापू। शाबास। आजो रामराया मन तारी दुआई छ, तारे नावे बबलाई छ। ए आजो रे मालिक मन तारी दुआई। ए तारे नावे बबलाई छ। ए तारे चरणेरो म बळगो छू दास। ए मेला तारी पूरो विश्वास। ए परमानंदी म मारी नाव लंगा देस। वा, वा। अंकारेरो कर देस नास। ए स्वार्थेरो सग केन भाई भाई छ, तारे नावे। ए आजो रामराया मन तारी दुआई। वा, वा। ओ हो हो हो। तारे चरणेरो म बळगो छू दास। वा, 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 वा। मेलताळी पूरो विश्वास। ए मेलताळी पूरो विश्वास। कर्म नंदी म मारी नाव लंगा देस। ए हाव रे। अंकारेरो कर देस नास। अंकारेरो कर देस नास। स्वार्थेरो सग केन भाई भाई छ। तारे नावे भलाई छ रे। आवडा संतेर नामे माई भलाई छ। वा, वा। हा? हाव ना। छंद लागो मन तारे नामेरो। ए पोरा गडबो काशी धामेरो। ए सवसे चलो जाव मारे मनेरो। चित लाग जाव मन तारे नामेरो। ए तारी कायार एक पारसेर नाही छ, तारे नामे। ए आजो रे मालिक मन तारी दुआई। तारे नामे। ओ हो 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 हो। छंद लागो मन तारे नामेरो। सेवालाल महाराज की जय। करताणीन उ रामराव बापू काम करताणीन चलो गो। वा, वा। कारण ऊज तमार हमार जकोण काई को लार ठेवा मेलताणीन चले गे चलो। चले गे, वा, वा। पण वो नाम लेते रो। लेते रेवणू लागच। वा, वा, वा। नाम घेता वाया कोणी गेला. शाबास. ऐकला का जगी. वा। नाम लिदो जकोण मनक्या ना कोई वाया गेच काई? गे कोनी, गे कोनी। हा? हा। अन पछ वो नाम ले सारू। शाबास। नाम कुणसो छ मालम छ? वा, वा। नाम कळच काई तोन? हा, नी कळच। केन कस नाम? म क्यूं सवार तोन? जे छ जकोण के देरो तोन उरका लेर। आत नाम के सारू बलायस तोन? हा, हा। कनी पछ म सांभळू छु, आता लोक बी सांभळच, यूट्यूब चालू छ। पछ तोन तू जिल करी छी, तोन मालम छी? जिल करू छु, जे मालम छ जकोण के दू छु। हाव काई? हा। कारण भजन केरोस। तोन मन जाणो मरण। काम किदे। हाव नी। रामराव बापू ई काम किदो। शाबास। तोन मन जाळो मरण। हाव, करताणी गर्व कसेना। करताणीन कुवारो रेगो, करताणीन सारी जगेरो बाप बणो, बाप। वा, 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 वा। काई? बाप बणो रे। बाप बणो, बाप। शाबास। अन वो बाप बणनो तयारी लागस। लागल, लागल। जना वो बाप केरावस। हाव नी। नाही तो आज आपण बालबच्चा छ, आपण बाप केराणो पाप छ भेना। वा, वा, वा। हा? हाव। बाप जकोण काई को चारे माई बेसच उठच। वा। बाप जकोण निर्व्यसनी छ। हाव नी। पण बाप निर्व्यसनी छ न बेटा जकोण काई करच? व्यसनी छ। व्यसनी छ। व्यसनी छ। वा, वा। पण वो बेटा कंदी बाप केराणो पाप छ। शाबास। ई जकोण काई को कुवारो रेतानी बाप केरायो। हाव। हा। हाव नी। तोन मन जाळो मरालो। तोन मन जाळो मरालो। रोऊ कर तार गन दोताय। दिले पर पड नाती पोतोय। बेटीरो डावलो करालो। तोन मन रे जाळो मरा। आहो! देह काळाचे. हा, धन कुबेराचे. येथे माणसाचे काही नाही. काय आहे? हा, हा, हा। बस काई छ मनक्यारो? काई छेनी रे। हा? हा। अंगाड्या शून्य रे। वा। शून्य माईती आकार आयो। वा। अन जेर नंतर विश्व घडायो। विश्व घडाताणी नाजी शून्य पर आयो। आयो। ज्याची होती त्यानं नेली. पछ आपणो लार काई छ काई? काई छेनी। सच काम किया जगत में। वा। जर तू आचो काम जर करतो जर वीस। वा, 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 वा। मनक्या जन्मे माय आतानी तो मनक्यारो जर काईतरी काम करतो आतो वी। वा, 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 वा। तो मनक्या बणगो। मनक्या बणगो। वा, वा। अरे साधू कना बणीची? शाबास। हा? मनक्याच कोनी बणो, साधू कनाच बणी। पछ करन, हा, वो साधू बनतानी चले गए। चले गए। अगली छोड़ पिछले छोड़ बीच में की झकाझोल। वा, वा। अरे लेना देना कुछ नहीं है। वा। मुँह से दो दो बाता बोल। वा, वा। पछ वात कुणसी बोलीची? आची बोल। मिठो दाक वात बोलतानी चलो गो। वा, वा। हा? हाव नी। ई मनक्यारो जन्म काई साधारण मळोच काई? मळो कोनी रे। भेनाई? हाव। दुबार मळीय करन गॅरंटी? छेनी, छेनी। 100 रुपयार चप्पल दच कोर। वा, वा, वा। काई करच कोर? वजान दच। चप्पलेन चप्पल वजा वजान दच। शाबास। काका, हाव। 6 महीने में अगर फट गई, वा, वा, वा। जोड़ को जोड़ दे दूंगा। वापस दे दूंगा कच। वा, वा। पण तू आब भजन बोलेन आईच। हाव। तर काई गॅरंटी? छेनी, छेनी। को काई? छेनी नी। का छेनी? तू तो मनक्या छी। हाव नी, आपणेन भरोसो छे। का छे चा? छे चा। काल के हाथ में तीर कमान। वा। क्या बुड्ढा जवान। क्या बुड्ढा क्या जवान। वा। पछ ई मनक्यारो धर्म छ। शाबास। सेती मिठो बोलतानी जकोण काई को? चलो जोरा। चलो जायेर छ। हा। ई जीवन बार बार मळेवाळो छेई चा। छेनी, छेनी। करन वो याडी बापेर काईतरी पूजने लार लागतो। वा रे वा। हा? हाव। करन वोरे सारू, हा। वो याडी बापेर चरणेम जायेती देव मळच, देव। मळो छे। याडी बापे पर ध्यान चावच, जना तोन देव पावच, याडी बापे पर। याडी बापे पर ध्यान चावच, जना तोन देव पावच। ए, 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 याडी बापे पर ध्यान चावच, जना तोन देव पावच, याडी बापे पर। वा, वा, वा। उगच फिरत रे? वा, वा, वा। तुझं घरच नाही का तीर्थ? शाबास। कशाला उगच फिरत रे? हो। तुझं गावच नाही का तीर्थ? शाबास। पछ? हाव। याडी बापे पर ध्यान ठेवाचा, तोला देवा पावाचा, याडी बापे पर। लगा, लगा। ए, ध्यान ठेवाचा, तोला देवा पावाचा। ए, नवा महिना दाना पदे मामा गाई। ए, नवा नारियो तोन दूध लगाई। धाटो धाटो करा देवयाचा, वा, वा, वा। आहो! नव मिना नव दन पेटे म वगाई। वा, वा। नव नाडियो तोन दूध लगाई। वा, वा। जना धाटो धाटो हरियाचा। ए जना तोला देव पावाचा याडी बापे पर। याडी बापे पर ध्यान चाचा। जना तोला देव पावाचा। रामराव बापू, ई देव देखो। हाव। याडी पुतळा। वा। आणि बाप भीमा। परशुराम। वा, वा, वा। हा, परशुराम बापेन देखो। हा। अन जना जकोण काही को। हाव, देव मळे देव। हा। बोलतो आता ये तो बोले नाही तो काही मत खपकावतो। हा, तो कोणी आव जाव जो कोण केतू चू ना। भीमा कतरे को नी, एवढी कतरे को। करन याडी बापे पर ध्यान चाचा। हा, हा, हा। हे, हे। ए भारी वेला ती तोन लाड कराए। ए मीठी मीठी वाली मुंडेती बोलाए। नाना तरारो खारो खाचा, जना तोला देव पावाचा। वा जोडी वा। आहो। आई बाप केवळ काशी, वा। त्याने न जावे तीर्थासी। हा। जे याडी बापेन देव मान लिदो नी, हा, वो कतीच मत जाव रे। वो कतीच जायेर गरज छेनी, छेनी। छेनी, छेनी। हा। अन वो देव माने ये बेटी बेटा। हाव रे। याडी बाप कळे नून। हाव। म तो कूछू भगवान, वा, वा। सेवा भाया, रामराव बापू, हा। ज्यादा म ज्यादा जो कोण काही को बुद्धी हमारे समाजे मा अशी देतो जो। वा, वा, वा। कहा? आची तरह। का जर बालबच्चा जर याडी बापेन जर देव जर मान लिदे, हाव, कतीच फरेर काम तो छेनी। कती फरेर गरज। सेवा, शाबास। अरे भाटान पूजेर गरज छेनी। छेनी, छेनी। छेनी रे। जे याडी बापेन देव मानच नी, वा, वा, वा। वर आवडा भाग्यवान कोई छेनी, छेनी। छेनी, छेनी। वा। कारण हाव। इथेच कर, इथेच बर, भटकू नको जगभर येड्या। वा, वा। लपशील कोटवर। शाबास। अल्ला तेरी लाठी आवाज नहीं देती। हाव। अरे वर झपाटेम जर पडगे, हाव रे। तो झडपच कधी कधी पण पतो नाही लागे देती। वा। याडी बापे पर ध्यान ठेवाचा, जना तोला देवा पावा। याडी बापे पर। लगा, लगा। ए, जना तोला देवा पावाचा। ए याडी बापेला बोला प्रेमेरी बोली। ए एक दन चाली रे जाय हवेली। ओरे सारू बेटा आचो चाचा, जना तोला देव पावाचा याडी बापे। वा जोडी वा। याडी बापेला मिठी बोला बोली। आओ। एक दन ठाली रे जाय हवेली। वा, वा, वा। ये रे सारू बेटा आचो चाचा। जना तोला देवा पावाचा याडी बापे पर। याडी बापे पर ध्यान चाचा। जना तोला देवा पावाचा। दी मजली जर बिल्डिंग विया। हाव रे। अन वो बिल्डिंगे माई याडी बाप न विये तो काही कामी छे रे। याडी बाप न जर विये तो। हाव। काही कामी छे काही। हा। अरे, वा, वा। दी मजली जर घर जर विये, वो घरे माई सुख न जर विय। हाओ, काई कामेर रे एक सुदामेर झोपडी जर विय, ओमाई सुख जर विय नी। वा, वा, वा। हा? झोपडी कामेर छ रा। वो घर एक मंदिर बन जाव झोपडी। वा। पण ई दी मजली जकोण काई कामी वेनी, काई कामी रे। कारण असो सुख दुबार मळेवाळो छेई। छेनी, छेनी। जेन मातृपूजन, वा, वा। पितृपूजन कच। वा, वा। आणि ई पूजन दुबार वेवाळो छेई, वेवाळो छेनी। याडी बापे पर ध्यान चाचा, जना तोरा देव पावता, याडी बापे पर। ए भारी उपकार वो याडी बापेरो आज। ए जलमेरो वो दे दिने सारो। भारी मिठो मिठो थाळो खाचा, जना तोला देव पावाचा याडी बापे। वा वा। हा, हा, हो। वो याडी बाप दुबार दुबार मळेवाळा मळेनी, छेई। मळेनी ना। चलते इंसान को पूछ लो रे यारो, वा, वा, वा। पत्थर से क्या काम? हा, वा। जर भाटामाई जर भगवान जर रखला, वा, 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 वा। तो हम से पाड पूजना के बाळ। हाओ। पण वो याडी बाप एक वणा जायर नंतर, वा रे भाई वा। वो मळेवाळ छेनी रे। छेनी, छेनी। हा। एक एक योनी कोटी कोटी फेरा। हा, क्वचित लागे वारा मानवाचा। नट करताणीनी मनक्यारो जन्म मळो छ। हाओ, बार बार मळेनी रा। 84 योनी भोगताणी आये छा। हाओ। दुबार मळीय करन। करन गॅरंटी छेनी रा। गॅरंटी छे। हा, ये नाचू वगाल। नो गॅरंटी रो जीवडा छ। हा, वा। हा? हाओ। करन वरे सारू भजन केरो छ। काई केरो? ये जीवडा भारी लाडेरो, लाडेरो, लाडेरो मिठो बोलेरो रा। ये जीवडा भारी लाडेरो, लाडेरो, लाडेरो मिठो बोलेरो रा। ए, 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 ये जीवडा भारी लाडेरो, लाडेरो, लाडेरो मिठो बोलेरो। ये जीवडा भारी लाडेरो, लाडेरो मिठो बोलेरो। आहा, ई जीवडा भारी लाडेरो। हा, लाडेरो मिठो बोलेरो रा। मिठो बोलेरो। हा। हा? टाइम वेगो आपणो। कसो बोलीची? हा, मिठो एकदम साकऱ्या नाई बोलतानी चलो को। हा, वा। कागलारे पेट एक कोबल जन्मी। शाबास। कागलारे पेट कोबल जन्मच, पण वोर रिंगटोन जकोण काई को? हाओ। मनक्या। वा, लीलच रा। मोबाईले माई भरच। हाओ। पछ मनक्या रेताणी मनक्यार रिंगटोन केरी कंतरी रेई चाय। हाव, रच, वसो बोलतानी जायेर छ। जायेर छ। हा? हा। ये जीवडारो गॅरंटी छेई चा। छेनी, छेनी। नो गॅरंटी रो जीवडा छ। हाओ। कना चलो जाय पत्तो लागेवाळो छेई चा। छेई चा रा। करन वोर सारू। हा। ई जीवडा भारी लाडेरो, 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 ई जीवडा भारी लाडेरो, लाडेरो, लाडेरो। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। आज के आनंद की जय।